दोस्तों, समूरी सिंध के सान्यावंदन, समूरी सिंध के बाशऊर फर्दन के मरकज़ी खजानची सिंधी अदबी संगत सिंध आज़म भट्टी के तरफा सलाम क़बूल होवे। साथ सलामत, सिंध सलामत, संगत सलामत। सिंधी अदबी संगत सिंध मौजूदा सूरत हाल में जिते सिंधी अदबी संगत सिंध के अॻूणे मरकज़ी सैक्रेटरी जनरल मोहतरम फक़ीर परेल दायो साहब ऐं संदस فرزند जे اغوا ऐं उन ते तशदद जे खिलाफ़ सुभाणे मरकज़ी बॉडी ऐं विलेई राब्ता सेक्रेटरी जे गॾियल इजलास तहत सॼी सिंध में एहतजाजी मुज़ाहिरनि जो सॾु ॾिनो आहे। सिंधी अदबी संगत सिंध जे तरफ़ां मोहतरम फक़ीर परेल दाये जे इल्मी अदबी जेको किरदारु आहे उनखे नज़र में रखंदे सिंधी अदबी संगत सां संदसि हिकिड़े तारीख़ी अफ़ादत वारे किरदार खे नज़र में रखंदे असां मोहतरम फक़ीर परेल दाये जी मुकमल वारसी कंदे साणिफ़ थियल ज़्यादती, साणिफ़ थियल बेवाजिबी, संदसि अॻवा ऐं मथस तशदद जे ख़िलाफ़ सॼी सिंध में सुभाणे सिंधी अदबी संगत तरफ़ां एहतजाजी मुज़ाहिरनि जो ऐलान करे चुका आहियूं। पोइ समूरी सिंध में सिंधी अदबी संगत जे उहिदेदारनि, कारकुननि, अदबी वर्करनि, तोड़े सान्यावंदनि ऐं बाशऊर फर्दनि खे अपील थी कजे त सुभाणे सिंध जे समूरनि प्रेस क्लबनि में हर को दोस्त पंजनि शहरनि में प्रेस क्लबनि जे साम्हूं फ़क़ीर परेल दायो जे अॻवा ऐं उनजे तशदद, उनजे फर्ज़ंद समेत उन ते थियल तशदद में मुलविस जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ ऐं मथनि केस दाख़िल करण जे लाइ जेको आहे भरपूर नमूने सां पंहिंजो एहतजाज रिकॉर्ड कराइनि ऐं न रुगो उहो एहतजाज सुभाणे फ़क़ीर परेल दायो सां इंसाफ़ जे हवाले सां हिकिड़ी असांजी भरपूर एहतजाजी तहरीक जो आगाज़ हूंदो ऐं उन खां पोइ असां सूरत हाल खे नज़र में रखंदे मोहतरम फ़क़ीर परेल दायो सां थियल बेवाजिबी ऐं उनजे अॻवा ऐं मथस थियल तशदद जे सिलसिले में पंहिंजो जेको लाहे अमल आहे असांजे सिंधी अदबी संगत सिंध जे मरकज़ी सैक्रेटरी जनरल मोहतरम डॉक्टर मुश्ताक फुल साहब जी अॻवानी में वधीक पंहिंजो जेको लाहे अमल आहे उहो सुभाणे शाम जो ॿीहर पधिरो कंदासीं ऐं अॻिते लाइ जेका बि सिंधी अदबी संगत जी जिदोजहद हूंदी असां सभिनी दोस्तनि खे गॾिजी उन जिदोजहद खे भरपूर नमूने सां कामयाबु करणु घुरिजे। साथ सलामत, सिंध सलामत, संगत सलामत।